सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात हुणाऊं पुराणी टेम री। तो हमें तो बोलता, हमारे 2-3 बर पहला गिये जण बोलता कोराणो और पुराणे टेम में बोलता धास्ती। धास्ती पड़ी उण टेम कई मानखो गियो तो अन्ना पीज ज्यूं मानखो बाल न्हावे, जित्ते धके भड़ लारे तैयार है जावे। तो बा बात केऊं तो एक लड़को वे जिनो पूरो परिवार गी परो, तो पूरो परिवार गियो तो वो लड़को किकर तो एक सेठां आगे जावे और किकर वो लड़को उठे सेठां आगे रेवे, एन किकर बा लड़की हाथ जूता ठोके, एन किकर वो लड़को पाछो बिन लड़की ने परणीजे, जिनी बात केऊं। जको आ पूरी बात हुणला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक गांव हो, एक गांव हो, तो हमें आपां कोराणो बोले, हमारा आयो न बीचे कोराणो। हाँ, उन्हें कोराणो बोलता। इन्ने कोराणो बोले ज्यूं बिने धास्ती बोलता बू। तो बू वो धास्ती बोलता बिने। थाने खुद नी ठा ईज है, हुणियोड़ी अपरी है। हाँ। तो यूं करता करता बू मानखो जातो तो टाबर टिंगर अन्ना पी जावता। हाँ सा। एन बुन बरां बू माताजी घणा नीरता। नीरता, हाँ, मोटोड़ी माता। मोटोड़ी माता नीरती, हाँ, जको जित्ता कित्ता ही हेता, जको ज्यूं डोडा हुणीजता के आज वो मरगो, आज वो मरगो। पूरी जमी हिड़ गई है। तो जगह ही नी लादी बू कठी टाबर टिंगर बालने क, बूरने क। इत्ता बू जावणा हरू है। तो एक लड़को बू बिनो पूरो परिवार जावणो हरू हेगो। पहला पिताजी गिया, हाँ। पछे माताजी गिया। गिया। तो बू ज्यूं गांव रा बाल आवे नी, हाँ, जित्ते धके तैयार लादे। हाँ सा। तो हाथ मुंडा ही बांध धोवण दे कोई नी। तो एड़ी बू धास्ती पड़ी। पड़ी सा। तो बिने बू परिवार जावणो हरू हुयो जने काई कियो गांव रा, हाँ। के भाई वो एक लड़को है। लड़को है। इने आपां हाथे ले जावो, हाँ। इने हाथूं लकड़ी दिरावो। दिरावो। हाँ सा। तो वो 10-12 बर रो लड़को हो। हो। तो वो पिताजी, माताजी, भाई, बहना सब जाता रिया। हाँ। पूरो परिवार जातो रियो। रियो। तो वो लड़को मन में विचार करियो रे भला भगवान, इन्ने गांव में तो हगळा जावे। जावे है। एन डोडा मरे। मरे। तो वो लड़को डर रे गयो। वो लड़को कियो आपां अठूं नीर जाओ के। हाँ, गांव छोड़ो। गांव छोड़ दो, गांव रा आपां काई लागां। हाँ सा। भाई पूरो परिवार हो जको तो अपारो जाता रियो। जाता रियो। तो आपां कठे कठे जावां तो कोई में भगवान बड़ी तो आपां राख। हाँ, राखी, दया बड़ी तो। तो वो आगे वो होशियार लड़को हो। हाँ सा। वो बू गांव छोड़, हाँ। वो तो नीर, वो बू जावे, जावे, जाता, जाता एक नगर आयो छोटो। आयो सा। छोटी एक नगरी आई, बुन में एक सेठ सेठाणी रेवे बू। रेवता है, सेठ सेठाणी। सेठ सेठाणी जिने दो तो लड़का, हाँ। और एक लड़की। लड़की। तो वो बे नेनकिया टाबर ने खोळा में लेवे, कणी, हाँ। मोटोड़ा ने लेवे, हाँ, कणी बाई ने लेवे। हाँ, सा रमावे। बे दोई जणा लाड प्यार करे, रमाड़े वाने। हाँ। तो वो लड़को बू मार्ग बेतो बेतो जावे, एन के वो ऊबो ठंबे। गयो है। ऊबो ठंबियो बू। हाँ, सा। एन बिने सेठ सेठाणी इत्ता दियालु। हाँ। कोई रस्ते बेता जाता नी। हाँ, सा। तो मारो काई नेम हो। हाँ। भोजन करावता। करावता। पाणी पावता। पावता सा। एन पछे विन धके मेलता। मेलता। हाँ, तो बू बे सेठ सेठाणी कियो रे, मार्ग बेता भैया। हाँ, कुण है भाई? तू कुण है? हाँ। गांव रो एक ओळखणो छानो रे बू। कोनी रेवे। एक परायो। हाँ, अच्छा, रे। छानो नी रेवे। हाँ, हाँ। तो कियो भाई, आव तू पाणी पी ले, भोजन कर ले, पछे धके जातो। जातो रे, ते कटारो है। तो बू बैठो रियो। हाँ। सेठाणी पाणी रो लोटो लावे। लाई है। बे सेठ जी बिन लड़का ने रमाड़े। रमावे आप। के बू बिन लड़का ने रमावता देखियो नी। ए, रोज आयो। के बो लड़को रोवने बैठ गयो है। बिने बू आऊं पड़े धोबो धोबो। ओहो। के सेठाणी लोटो लेन आई, बिन टाबरिया ने देखियो। हाँ। एन के कियो रे, तू रोवे क्यों बच्चा? हाँ, आंसू क्यों पड़े भाई? थारे आंसू क्यों पड़े है? तो वो लड़को बोलते ही काई कियो? हाँ। के मैं बड़ो दुखी हूँ। दुखी हूँ, दुखियारी हूँ। के मैं बड़ो दुखी हूँ। हाँ। क्यों है भाई? हाँ। के क्यों काई है, म्हारा गांव में तो एड़ी एक बीमारी आई है। आई है। जको नित रोज मानखो मरे। मरे है। लई बाल नावे कोनी जित्ते तैयार है जा। तैयार है जावे। गाड नावे कोनी टाबर भड़ मर जा। तैयार, हाँ सा। तो माताजी नीरे मोटोड़ी के। हाँ। नित रोज मारा गांव खाली हेवण लागो है। अने मारो पूरो परिवार खत्म हेगो के। हैं? पूरो परिवार मारो खत्म है। एक बच्चियो। जण मैं क्यो मैं अठे रेऊं। हाँ। जण मैं ही बीमार पड़ जाऊं, मैं ही खत्म है जाऊं। जण मैं डर गई हूँ। जण मैं नीरगो। तो भाई जण के हमें ही जावे। हाँ। के भाई हमें काई जाऊं, मेहनत मजूरी रोटी हाटे मन राखी तो मैं रे रोटी हाटे रे जाऊं। हाँ। के बू बे सेठ सेठाणी राजी हिया। हाँ, हाँ। कियो पहला दियावा ना जो बू बाणे हूँ आयगा। हाँ। के रे लड़को बड़ो दुखी है, इनो पूरो परिवार गियो परो। हाँ। थू नी है तो बच्चा रे अठे रे। मारे मुनी में रह जा, हाँ। मारे दुकाना घणी चले। चले। एन मारे छाईजे मानखो। हाँ। तो भी बिन राख लियो है। राख लियो। बू लड़को इतो हमजणो। हमजदार। बेटो न बेटी देवे, सारो ज्यूं देवे। देवे से। तो बू बार सेठां रे गाय दुवाड़े। गाय दुवाड़े है। गाय दुवाड़े तो सेठाणी जी भारी डीला में बू। हाँ। जाडा माथा। माथा है। तो बाणू बू बे दोरा दूवता पगा माथे गाय ने। हाँ। बाल्टी ने पगा रे बीचे ले, ले। अने पछे दूवता। पछे दूवता। तो वो लड़को बोलियो के माताजी, आप मारा माताजी जो। माताजी हो। सेठ जी मारा पिताजी जे। पिताजी है। जको मैं थाने दूवणा बिलोवणा कर लेऊं। ए बेटा, थू 10-12 बर रो। ओहो। एन थू किकर दुई? दुई। तो मैं दुई लेऊं, थे डरो मती के। डरो मती। थे एक दिन मने हिकाई दो जोड़े बेन, हाँ। पछे मैं नित रोज दुई लेऊं, हाँ, एन थां रोज दूध काढ़ थां जिलाई देऊं। थे इतो दोरो दुओ, हाँ। मारो जीव दुख पावे के। जीव दुख पावे। मैं जाणूं मारा माताजी जी। माताजी जी। के बू बे सेठाणी जी राजी हिया। हाँ। के वाह रे लड़का, वाह भाई लड़का। हाँ, हाँ। मारा तीन टाबर फिरे ए कोनी कियो, थू फट देण के दियो। जण औलाद बतो है तू तो। तो बू बो हामी बैठो। हाँ। बे एक दिन दो दिन सेठाणी जी हबाव घाल दियो है। पछे कियो मैं जाणू भैंस गाय। गाय जाणे है। थे नेड़े ही मती आजो। आजो। तो वो नित रोज बू दूध भर बाल्टी झिलाय देवे है। यूं करता करता बू कासो ही मोटो होगो वो तो। हाँ। 20-25 बर रो होगो। होगो। यो बू कोई सेठां रे पागती रे मांयने कोई रिश्तेदार में ब्याव आयो। हाँ। तो सेठां ने काई कियो? अच्छा। बे दूजोड़ा सेठ के भाई सेठां, थारा कंवरां ने मारे काम करने मेलजो। मेलजो। हैं के मारे काम करने। मेलजो से। तो बू एक तो थाने ठा काम करोड़ो ही नॉलेज हुवे। हाँ। तो सेठां रे लड़का ने तो कदी बे काम ही नी भोळावे। हाँ, तो काई नॉलेज वे? बाने नॉलेज ही कोनी। कोनी। तो आयो गियो वे तो एक तो जिमावणो, जुटावणो, पाछो बाणो वातावरण करनी, आव आदर लेणी। हाँ। तो वो लड़को तो बड़ो होशियार हो बू। होशियार हो वो तो। कोई आता नी दुकान माथे, हाँ। तो बारू पहला उठ लोटो पाणी लान दे देतो। पावतो पाणी। एने फट देण चा बणावती तो ही लान दे। देतो। वो तो घर रो सदस्य बणगो। बणगो सा। तो बू जण काई कियो सेठ, हाँ। के भाई मारा कंवर, मन में होच्यो, कंवर तो की ध्यान ही तो है कोनी। हमजे। जण कियो भाई मैं मेल देऊं, मार मुन्नी में रेवे आगे। हाँ। तो भाई भले किनी मेलजो, पण जरूरत है मारे एक आदमी री। हाँ। तो बिन जान मुनीम ने कियो रे के भाई हुणे, हाँ। कियो काई सेठां, के काई काई मार पागती ब्याव है। ब्याव है। जको थने जाणो है। जाणो है। के जा परो हूँ मैं तो घणो ही। हो, राजी, राजी। मैं तो जिनी खाऊं बाजरी, जिनी बजाऊं हाजरी। हाजरी। थे केवो जठी जाऊं भाई। हाँ सा। थां होच करो मती। तो वो लड़को उठ ब्याव में जातो रियो। गियो। तो लड़को इतो हमजणो बू थे देखता ही रेवो। रेवो हो। जिमावणा, जुटावणा, आव आदर लेवणा, हाँ। पाछा टेंट भेळा करना। करना, थे देखता ही रो। रो सा। ओहो हो, वो तो पूजीज गो। कियो रे वास्ता रे मांई सेठां रे आगे लड़को काई रेवे। ओहो। चेरां जितो काम एकलो करे। एकलो करे है। हेंग रात ही हुतो कोनी। हाँ, हाँ। एन सुबह री पोर हुई बू 4 बजी। हाँ सा। एन बो कियो भाई मैं हमारे घरे जाऊं। जाऊं हूँ। तो कियो जा भाई। हाँ। बो बू कियो मन में होच्यो के भाई क्यों सेठ ने जगाऊं, क्यों सेठाणी ने जगाऊं। जगाऊं हूँ। मारी गाय रो ओलो है नी। ओलो है, उठे हु जाऊं। ओला रे आगे माचो तो नित रोज पड़ियो रे। पड़ियो रेवे। एने कामळ पड़ी रे, एने एक ओढ़नो बिछावणो है जी। हाँ सा। तो मैं ओढ़ न अठे हुई जाऊं। वो लड़को उठे हुई गो बू। हुई गो। खन्ने ज बणायोड़ो बाड़ो। हाँ। तो वो हुतो बू दिन उगो न केवे ने दूवणी टेम हुई। ओहो। दूवणी टेम हुई न बा बोली सेठाणी। सेठाणी। कियो जा लड़की, तू बिने उठाण ला पर बिन लड़का ने। हाँ, वो तो गियोड़ो जटूं। बो आईगो न बो मैं देख्यो हुतो क्या पर ओला रे मांई। ओ, छपरिया में। छपरिया में हुतो है, तू बिन लड़का ने उठाण ला आई। जा। बो रात रखण ही आयो लई। हाँ। बो हमजणो है आपां ने जगाया कोई। कोनी। जो बो उठ हुतो बाड़ा में। हाँ। तो बू बा लड़की जावे, हाँ। एन बिने हेला पाड़े। पाड़े। के लड़का उठ जा, थने मारा पिताजी न माताजी बुलावे है। भळे हेला पाड़े चार पांच। हाँ। वो तो नींद में, गहरी नींद में हुई गो है। हेंग रात रो ओजको बू। ओजको हो। हुतो न बा पाछी आई घरे। हाँ। कियो माताजी, बे तो जाग्या को। कोनी जागा। हैं के मुनीम नी जागो। हाँ, हाँ। ए बेटी, थने मोटी करन मैं खोटी हुई। खोटी हुई। हैं? के मोटी करन तने मैं खोटी हुई हूँ। के क्यों माताजी? हाँ। के थारो वो कंवर ही नी उठियो। जणे वाह। जण तू काई भला करी हारे जाय जणा। अच्छा। तो वो बिने लड़की ने आई री। रीस। हमार जाऊं जगाऊं। जगाऊं ने। के यूं नी उठे नी तो तू कामलियो खांज वो मती उठ। उठ जाई। बा लड़की गी बू खाती खाती। हाँ। जान हेला पाड़े, उठ रे कंवर थने हेला पाड़े। हाँ। उठ रे मुनीम थने हेला पाड़े। पाड़े। तो वो नींद में, गहरी नींद में हुतो बू। वो जागे न कोई बात। बात। बिने री आई, कामलियो खांचियो। खांचियो से। तो ही जागो कोई नी। बिनो खुद रो जूतो पड़ियो बू। हाँ। अने री आई, बा तो चार पांच बाल। ओ लो। तीन जूता ठोकिया। वाह। उठिया पछे नींद जागी न के कियो मने क्यों ठोके? हाँ। थारो मैं काई खायगो? काई खायो? काई बुरो बिगाड़ करियो? ओहो। के भळे ठोक। देवी है। चार ठोक दी। हाँ। के बू बिने लड़का ने री आई। आई है। के थारे घरे काम करूं, धंधो करूं। हाँ। थाने एक नी दुख देऊं नी। नी देऊं। थारो मैं काई खायो? काई खायो? एने तू मारे चार बे मेल दी के जूता री। ओहो। हुकोड़ा जूता री। हाँ। तू तो मेली मारे चार। मेली चार। मैं आठ मेलूं। एने तने थारे साथ में ब्याव करूं। ओहो। जद मने जक पड़ी। हैं? हाँ। के थारे आठ मेलूंला न पछे तने छोड़ूंला के। छोड़ूंला के। है ना, बू बा लड़की दूजी। दूजी। पाछी आई खाती खाती आन माँ ने बात बताई। हाँ। ओ माताजी, थे मने जबरी मेली उठे। मेली हो। मने तो री आई जको मैं कामलियो खांचियो, वो लड़को उठ्यो कोनी। हाँ, ठोक दी। मैं तो बिने खाड़ा री मेल दी, दी चार पांच एक। चार मेल दी। हाँ, सा। वो के मैं थारे आठ मेलूं। मेलूं। और थारे साथ में ब्याव करूंला। तो बा माँ काई कियो, ए बेटा, ओ तो है मुनीम। इने पया दे, टको दे ने अठूं काढ़ देवां। काढ़ देवां। तो मैं ब्याव करूं ही कोनी ने साथ में तो किकर करी। वो ब्याव किकर करी? हाँ, सही। मैं माइत बा ब्याव रचाऊं जण रचीजी। हाँ, रचीजी। तो थू इतनी चिंता क्यों करे है? तो बू बा माँ न बेटी धणी ने कियो कोनी। हाँ, हाँ। सेठाणी आपरे धणी ने तो कियो कोनी। कियो कोनी। बे माँ बेटी आपरे मन में हमज गई। तो वो लड़का ने री एड़ी बू जो वो उठ ना सेठां ने काई कियो। हाँ। के सेठां, के हाँ, के हमें मारो ही परिवार है। हाँ सा। भाई मारा माँ बाप ने बे तो कोनी। कोनी। पण काका बड़ा रा तो हेला। हाँ, हेला। मारो ही घर संभालू, कांड जमी ली है, कांड जागा ली मारी, मैं मारे घरे जाऊं। जाऊं। तो बू सेठ माडी बीने रोकियो। हाँ। के नी, नी भाई, 12 महीने दोपहर भळे बैठो। बैठो है। तो वो माडी रुकिया, ठा है सेठ की केवे नी। हाँ, हाँ। और सेठाणी केवे नी। कोनी केवे। लड़की माथे वो बळे न बूझे। बूझे है। तो कियो के भाई मैं तो जाऊं। जाऊं। भळे भी रियो। हाँ। तो बे सेठ जी सेठाणी ने कियो आन। हाँ। के सेठाणी, सेठाणी कियो काई? हाँ। के भाई लड़को हमें रुके कोई नी है। जणा, के जणा काई, वो कदरो रेवे तो इने पगार दे दो आपां। दे दो तिनका। इने तिनका दे। हाँ सा। तो सेठाणी पू दियावान ही। ही। सेठ दियावान। हाँ। चांदी रा सिक्का इता लेन आई। ही है, धोबो भरिया। धोबो, दो धोबा ली। हाँ। के भाई अपारे लड़को छोटो को 10-12 बर रो आयो। आयो हो। एन 10-12 बर अपारे आगे रे। गो। तो डबल कमाई करे। करे। एन पूरा घर रो काम संभालतो। संभालतो। तो देवा जी तो ही थोड़ा है। थोड़ा तो है। चांदी रा सिक्का बू कम कोनी। कोनी। बिने नोली में बांध, हाँ। एन बिन लड़का ने झिलाई। दीवी है। तो लड़का रे जो बू मन में हैगी के इने परणीजूं और इने जूता ठोकूं जण जक पड़े। जक पड़े है। तो बू बो लड़को आपरे बेतो, बेतो बिन लड़की रो नानाणो होनी। हाँ। उठे आन बो दुकान घाल। दीवी है। दुकान एड़ी घाली बू। थे हाँ। देखता ही रो। रेवो। रिप्यो पयो टको कम हो कोनी। कोनी हो। तो बू कोई आ जा तो बिने उधार दे देवे। दे देवे। कोई मानखो आवे नी तो इतो शांत स्वभाव रो जको बिने चा बणावणी, हाँ। लोटो भरन देवणो। देवणो। इतो हबाव रो हकरो बो। हकरो हो। तो बू बो तो पूजीज गो है नांदेरा में। बिने लड़की रे नाना रे माई पूजीज्यो तो इतो पूजीज्यो। पूजीज्यो। बिना मामा नित रोज बिन दुकान माथे बैठा रेवे। रेवे है। तो बा लड़की मोटी है। जी। तो लड़की रा माइत बा बोलिया, माँ बोली, सेठां थे घरे घरे बैठ रो हरदम। बैठा रहो। बाई रो पीला हाथ करना। करना, अठे फिरो। अठे फिरो थे न तो बाई ने पीला हाथ करन मेलो, अपारा लड़का है जका ने आपा परणा पतून घर ली बीनणिया। हाँ। तो इन बाई ने मेलो। मेलो में। तो कियो सेठाणी, मैं की जगह जाऊं, कठ रिश्ता करूं? मैं रिश्ता की जगह करूं? हाँ। ए सेठां, मर्द या आप। मर्द या हो। हेर हूत बांधणिया। हाँ। एन थे भळे को मैं की जगह रिश्ता करूं? के भाई मैं तो कदी गियो नी। हाँ, हाँ। तू डाक में पानो लिखन दे दे जो थारा भाई कर दे हगई। कर दे हगई। के है? हाँ, वो डाक में आगे मेलता ही जा कागज, थाने ठा ईज है। हाँ, डाक में जाता। हमें तो फोन वगैरह कई हैगा। हाँ। उन टाइम कोई फोन हा न कोई बात हा। तो डाक में पीळो पानो लिख, हाँ, एन बे सेठ जी दे। दियो है। के भाई इन मामा ने केजो, हाँ। बाई रो रिश्तो कर देजो। थे कर देजो, मैं तो के जाणू न कोई बात। हाँ। तो बो डाकियो ले जान बिन पानो मामा ने दे। दियो। मामो बैठो उठीज। हाँ, दुकान। बिन लड़का री दुकान माथे। हाँ। के पानो देख्यो न पढ़े। पढ़े। के पढ़ता पढ़ता कियो रे मारी बाई रो ब्याव आयगो भाणजी रो। बोलो। के बिने ठा ही लड़का ने के, हाँ, भाई, बा हगी लड़की है। है। के कियो के हावळ पढ़ो, ब्याव आयगो के नी आयो? हाँ। के हावळ पढ़ियो न के कियो हगई करनी है। करनी है। हैं, के हगई करनी है। हाँ। के जण थे कोन ब्याव आयगो। आयगो। हाल ते तो हगई करनी। हाँ। के बे मामा होचियो रे, आपा की जगह हगई करां के? करां हमें। आपा कठे हगई करने हालां। हाँ। ओ लड़को हकरो है के? हकरो है। इतो इतो हबाव रो हकरो। हकरो धीमो। इतो धीमो न वाह वाह हेगो। हेगो से। पूरा आपा रा इने मांई रेवां गांव में पूजी। हाँ, एरिया में पूजीज गो। पूरा एरिया में पूजीज गो। हाँ, सा। तो कियो नी वे तो थाने पनाई दूं तो। हाँ, ओहो। तो भाई कियो थारे ऊपर हाथ वे तो पनाई दो। पनाई दो। मारे कोई बस रो होदो है नी। है कोनी। मारे माँ न कोई बाप। बाप है। मैं तो दुकान दाज और दुकान घालियो बैठो ही छूं। बैठो हूँ। जण कियो थाने ब्याव मैं रचावां। रचावां। कुण कियो? बिन मामा छोरी रा। हाँ, सा। तो कियो बाकी कोनी भाई रचाओ तो पनाई दीजो। पनी जाऊं। तो बूटू बो आयो नी। हाँ। जण बोन ठा ही के बे तो ओळखता ही जा। हाँ। सेठ सेठाणी तो। ओळखता। तो आगे लाइट हाइट ही कोनी बू। कोनी अंदर। चिमनी रे चानणे जा। हाँ, सा। तो कियो के भाई मैं केन मेलूं मारी बेन ने, जो सेन जी ने अठूं मेलूं जो हावो लेन आई। जाई। हैं, के सेन जी ने अठूं मेलूं, हाँ, जो थाने हावो लेन आजी। आजी। तो की कोनी, मेल दो। मेल दो। तो बू बींटी काढ़ दी होना री सेन जी ने। हाँ। वो लड़को। ओहो। बींटी काढ़ दी, सेन जी राजी राजी गया। गया है। उठे जान कियो भाई थाणा सेठ जी हालो जी कियो के इन हाथे मेल देजो नारियल सेन जी हाथे। हाँ, एन इतो जवाई बढ़िया होदियो हूँ। होदियो हूँ। इतो थारा सेठां रे मांई फिरिया वो तो इतो रिश्तो हकरो नी लादे। नी लादे। इतो मार भाणकी रे बढ़िया रिश्तो होद। होदियो हूँ। तो बू बे सेठ सेठाणी राजी हेगा। राजी हुआ। बे सेठां के वाह वो हाला, वाह हाला, न्याल कर दिया। न्याल कर दिया। तो बू बे हावो लिखन भेज दियो है। तो गांव रा बू एक आवता दो, दो आवता चार, चार। बिन लड़का रे घरे। हाँ। तो लड़को बू रोटियां बनावण वाली अलग राख दी, ओहो। छावां बनावण वाली अलग राख दी। राख दी। एने बढ़िया देख्या वे तो खातिरदारी करे तो बाई करे। वा करे। पइया टका री कमी ही कोनी। ही कोनी। तो बू मते पड़ी गीत गावे, मते पड़ी मानखो आवे, मावे कोनी। आवे सा। तो बू जान छड़ा, हाँ। ले। गाए। तो बू आगे चिमनिया रे चानणा ही जा। चानणा। बाग में डेरो लगाई दियो। हमें अतना पनीजने जावे। जावे। तो चिमनी रे चानणा में ओळखीजे बींद फूटरो बणोड़ो। हाँ। ओ बढ़िया बींद बणोड़ो पनीज पतीज। हाँ, सा। सुबह हीक देवे नी। हाँ। उन टाइम बून के रात भर जाना राखती। राखती। एने के बे सेठ देख्यो हामी। हाँ, सा। एने सेठ कियो ये हुणे सेठाणी। हाँ। कियो काई? हाँ, सा। के अपारे खन्ने रेवतो लड़को जको ईज आयो है पनीजने। हैं? हाँ, के अपारे खन्ने रेतो नी, बो ईज पनीजने आयो। गो है। है ना, बू बा सेठाणी रो मुंडो उतर गयो। मुंडो उतरियो ने हो घड़ा पाणी ढुळ गो। ढुळ गो सा। के सेठ जी कियो, ए सेठाणी, थारो मुंडो क्यों उतरियो? उतरियो है। और तो लड़को घणो ही बढ़िया हो। बढ़िया है। इत्ता बर अपन आगे रेन गयो। गयो है। अपारी बाई ने परोटे जड़ी। हाँ। जणा मांडन बात बताई, के सेठां आ बात है। के काई बात हुई, के काई काई अपारी बाई है नी, ओ नींद में हुतो, जगावणे गी न उठ्यो कोनी, चार जूता ठोकन आई। ओ लड़को कियो पाछा आठ जूता ठोकूं। जो अपारी बाई रो घर भाग एने बाई छाती माथे रे। हमें बू बां दोनां ने होच बड़ियो तो बो बड़ियो। तो बे सेठ काई कियो, नी, नी, मने विश्वास है। विश्वास है। ओ लड़को छोड़े कोनी। छोड़े कोनी। छो कियो कियो तो। हाँ, मने विश्वास है। सेठाणी के मने विश्वास है कोई। बाई ने केजो मती। हाँ। बाई ने रोकां। हाँ, तो बाई काई जाणी के काई बात हुई। हुई है। दुनिया काई जाणी अठे नगर आली के काई बात है, रोकी कीकर। रोकी क्यों बना? हीक देणी पड़ी हमें। हाँ, इना बाई रा कर्म है ज्यूं है। ज्यूं है। बे सेठ सेठाणी बातां करे। करे। तो बने लड़की ने तो ठा कोनी के ओईज पति है। कोनी। तो बू हमें बे जान बो सेठ हाथ जोड़े भी रहता बिन जवाई ने। हाँ, सा। कियो सौ ही गुना माफ ही, हाथ जोड़े जण बो जवाई समझ गयो है मन में। जवाई ने कियो बाई रो ध्यान थे पक्को राखजो। राखजो। हाँ, सा। तो बो जवाई हामी हाथ जोड़िया पाछा। जोड़िया। के कोई टेंशन मती करो। करो। पण माँ ने बेम है भली, वो के ओ जवाई नी राखे बाई ने। तो बू हमें लेन गी परा घरे। हाँ। घरे ले जान बू, बो तो आपरे बीने तम कोई देवर न कोई जेठाणिया न कोई बात, गांव री भेळी है न बंदा न बढ़िया कोड करन माई ले। बो लड़को जको रिया बळोड़ो बू बीं लड़की माथे। बो बारे खाट ढळियो उठे हुई। बा लड़की के रे देराणी नी, जेठाणी नी, नणंद नी। अठे एकली मैं किकर रहूं? एन अठे मारा पिताजी काई दे कने, एन मारा माताजी काई दे कन दी। तो के मारे पनीजण आयोड़ो जको मारो धणी कठीने गियो। बारे आन देखे बू न के बा तो ओळखती। के रे के आपां रे आगे रेवतो जको अठे किकर हूतो के। के अठे किकर हूता हो? थे तो मारे धके रेवता जका थे अठे किकर हूता, मारो पति कठे गियो? जण के थारो पति मैं ईज हूँ। के मैं ईज थारो पति। के बू बा रोन पगां पड़ी। ए पति देव, सोई गुना माफ है। थाने मैं चार जूता ठोक दिया। हमें थे भली आठ ठोको न 10 ठोको तो थारो जूतो न मारो मातो। मैं मंजूर हूँ मार खावणे। तो बू बा रोई नी, जण बीं लड़का ने दया आई। तो लड़को काई कियो के भाई हगळो एक जेड़ो नी वे, हगळा हिरका कदी। भाई थू वेगी, थारा करणी थू जा, मारी करणी मैं जाऊं, थामे अकल नी है जण तू मन ठोकी। के नी, नी धणी, थाने भाई बोल काई हो, वचन काई हो? कियो आठ जूता ठोकूं, थे मन आठ जूता ठोक। तो जणा पूतळो ला आटा रो के। पछे मैं ठोकूं। तो बू आटा रो पूतळो लान कियो, तू बढ़िया गूंद दे। एने बो बढ़िया पूतळो थारे जेड़ो बणाई। एने थारी भरी बाना पेराई दे ने। बढ़िया भरी बाना पेराई दिया बू। पूतळो बढ़िया बणाई दियो, हगे आप शिकल रो। हमें कियो थे आठ जूता ठोक। जको थारो बोल बचन पूरो है जी। एन कोल बचन ही पूरो है। तो बू बीने आठ जूता बीने पूतला ने ठोकिया, पण लुगाई नी ठोकिया। इत्तो लड़को हमजणो बू, इत्तो हमजदार हो। जणा बू, जणा बा सोई गुना माफ मांगी। कियो के पति देव हुवे तो एड़ो हुवे। वाह रे पति देव, वाह पति देव, मैं तो जाणियो हाचाणी आठ जूता ठोकी, एन ओ मने काढ दे, एन मारो जीव धूजियो। जण कियो हमें एकर हालो मारे बुठे पीर, मारे घरे हालो, एन मारा पिताजी ने, एन माताजी ने हगळी बातां बताई। ने बारो जीव छडोड़ो पड़ियो डागले। तो कियो गेली एकर काई 100 वार हाल जावां। 100 वार हालां भाई, बता मैं अपन हारी उम्र ही सीर पड़िया। तू क्यों होच? तो बू धणी लुगाई डंक डाईजो बे घणो ही दियो सेठ जी। वो मेल डंक डाईजो माई, एन धणी लुगाई दोनों ही गिया न बू राजी हुई माँ न बाप। के रे, अपारी लड़की ने ठोकी कोनी, ने मारी कोनी, हंसती हंसती जावे। तो बू बा हाथ फेरियो करियो, बा माँ ने हगळी बातां बताई। के माताजी, चिंता मती करजो, मारे तो हाथ ही नी अड़ायो। जवाई एड़ो होवे तो एड़ो, एड़ो जवाई तो होजड़ी नी लादे। वाह रे मामा, वाह मामा, मने तो बढ़िया पति देव होद। मारे तो एक ही जूतो नी ठोकियो न पूतला ठोकियो, पण मारे नी ठोकियो। जण बो काई कियो सेठ सेठाणी, वाह रे जवाई, वाह जवाई। एड़ो जवाई तो कोई आवे, एन कोई अवाड़े तो बढ़िया हवेली बणा, एन बे माँ बाप कियो जिंदगी भर अठे रेई मारो जवाई। भाई थाण माँ नी, बाप नी, हम थे जान काई करो? अपारे दुकानां घणी, दो तो बेटा मारे है, तीजो बेटो थू, जवाई थाने राखूं तीजो बेटो। तो बू इत्तो बीने बेटा रे राखे नी, जित्तो हेज राख्यो जवाई रो, एने खन्ने बसाय। तो एड़ी एक बात बू बणी। तो जण के नी, हमजणो टाबर हुवे नी, तो कटे जावे नी, तो बो ठगावे कोई। बो बिना मायता रो होतो इत्तो हमजणो। ने मायता आळा ही धूड़ उड़ाय। तो इत्तो लड़को हमजणो बू। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जरूर जुड़जो सा।